ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ
ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वसक्षं समृद्धिं देहि देहि नमः। ॐ
श्रीं कुबेराय राजाधिराजाय नमस्तुभ्यं धन्वन्तरि भगवन् सर्वशक्तं समृद्धिं देहि देहि नमः।